अरे ओ कचरा, कहाँ गेस ओ नोनी, आ तो जरा। का होगे ओ फूलमती, सुबे सुबे ले अब्बड़ भोंका पारत हस? का करबे बहिनी, मोर घर साग बनात रेहेंव, देख ना, अन्नू के बाबू ह मिर्ची ल नइ लानिस हे। अन्नू के बाबू ह मिर्ची नइ लानिस त मैं कइसे करूँ या? त मैं ह कहत रेहेंव या, दे देते दू ठक नान बूटी मिर्ची त बने होतिस। रोज रोज मांगे ला आ जाथे। दू दू झन कमाने वाला, फेर 5 रुपया के मिर्ची निपोरवा ल ले नइ सको। ले ना बहिनी, आज बर दे दे, तहन मैं नइ आंव है मांगे बर। रोजे रोज तो मांगे ला आथस या, तोला शरम नइ लागे तभो ले। अब एक बेर अउ सुन लेथों मैं ह। ले लेग जा दई, तहूँ का याद रखबे। ले बहिनी, साग ह छूट जाही ना, त मैं तोला एक कटोरी साग दूहूँ है। 7 साल हो गे अइसने बोलत बोलत मिर्ची ले ला देत हों रोगही गतर के ला। एक कटोरी सब्जी दे के बजाय का चार ठो मिर्ची तक नइ दे हे। अब बोलत हे एक कटोरी सब्जी दूहूँ। रा रे किसबिन, बतात हों तोला। जात हों मिर्ची लाए बर, ले रुके रह जा। ए ले धर ददा, कतेक मिर्ची मिर्ची करत रहिस ना, कतेक आघू पाछू सब में लगाहूँ, ते ले धर लो मिर्ची ला। नइ बाबा, नइ ददा, लाल मिर्ची ल मत दे न बहिनी, हमर कुला भरभरा जही ददा, साग में डालबो त। नइ तो वही चाहत हों रे फूलमती, सब झन के कुला तुंहर भरभराही, तब तो मोर घर मिर्ची ले नइ आहू या, नइ तो रोज रोज मिर्ची ले लेके मोर घर के सफा मिर्ची ल सिरवा देथो। अरे हाँ बहिनी, ये अइसे स्पेशल वाले मिर्ची हरे, हमर आदमी ह विदेश ले लाने हे, जेमे शरीर ह एकदम पतला फक फक ले स्लिम हो जाथे बहिनी, अउ चेहरा एकदम फक फक ले सफेद पर्री जइसे हो जाथे। तहूँ खाबे न बहिनी, तोरो शरीर एकदम स्लिम पतली नौजवान दिखबे। अरे सही में बहिनी, ले त दे दे, मैं सब झन ला खिलाहूँ अउ महूँ खाहूँ है। अब्बड़ मोटा गे हूँ बहिनी, थोड़ा पतलाहूँ। ले त मैं जात हूँ बहिनी। जा ना रे फूलमती, अंग्रेजी मिर्ची मैं दे हूँ ना, अइसे कुला तो चुरपुराही नहीं ना, त मोर नाम कचरा नो हरे। ए वो डोकरी दाई, भात साग ह चुरे हे, नी चुरे हे, बता तेला घलोक, नी बाहर में खाबो। सुबे के भिड़े हस आगी में, फेर अभी तक बनाए नी हस। डोकरी दाई, खाना के बनत ले त मोर शादी हो जाती, दू ठो लइका हो जाती। फेर डोकरी दाई समझाए। ए लो गा बेटा हो, खाना बन गे। काबर गुस्सात हो गा? मिर्ची नी रिहिस हे, त कचरा घर गे रेहेंव मिर्ची मांगे बर, तेखर सेती लेट हो गे गा। वाह वाह, क्या बात है डोकरी दाई, ते तो छप्पन भोग बनाए हस, अब खा के देखबो कतेक मस्त बने हे। तब से मोर पेट के साला चूहा मन गुड़गुड़ गुड़गुड़ करत रहिसे, रोगहा कुकुर मन। यहाँ ददा ददा, कतेक मिर्ची डाले डोकरी दाई ह। अरे हव डोकरी दाई, कतेक मिर्ची डाल दे हस, यहाँ मोर कुला भरभरात हे। एक तो सुबह ले हमन खाए नइ हन है, खाली पेट हन, अउ अतेक मिर्ची डाल दे डोकरी दाई, का बताओं रे, मोर तो जीना ही हराम हो गे हे। अरे ये कइसे हो गे ददा? मोला कचरा उल्लू बना दिस का ददा? ए नॉर्मल मिर्ची के बजाय अंग्रेजी मिर्ची ल दे दिस। तभे कहिथे डोकरी दाई, 5 रुपया के चक्कर में, बचाए के चक्कर में हॉस्पिटल रेंगे लगी अब सब झन ला, हैं? बचावा न, बचावा न, कतेक आगू डहान भरभरात हे। तोला बचाही बे, चल हॉस्पिटल।